महबूब मिठा गुल सत वर्गा मेरे अमुन दी सतिया नास न कर। तू बाग चमन दा माली है मैं बुलबुल हाँ बे आस न कर। ताड़ी मार उडार न मैं को मैं सिक दिया तू उदास न कर। हाँ मजहर रोज हिफाजत नुकसान का कोई विश्वास न कर। ओ लाल जितना बेमुल होवे लाल जितना बेमुल होवे उक जुतियां विच जड़वानी ना। शेर जितना कमजोर होवे उक गिदड़े नाल लड़ावी ना। पर खुश वन तोड़े मोरा दे उक कावे आप करावी ना। पर्देदार मिसाल सियाणिया दे कमदात को सबक सिखावी। केरे गले रुठ यार मेरा ओ केरे गले रुठ यार मेरा मैं कुरुसण दी गाल सुनाई वन। क्या गल सादे जिम्मे तू अपनी गाल सुनाई वन। लोक देता ने सिर ते चायो से साडे सिर दा बार लहाई वन। गुलाम फरीदा असा निकड़ वजा को भला हिकड़ा भाकुर पाई वन। ओ हिक दी हिक वस्ती विच मैं सूरत दा इसरार दिठो। दोस्तों मां समझा तो हिन दौर में को भी माण्हू चरियो ना है। गिला असां ते अची वई त जलाल चांद जो इश्क गाईंदो आ। छो त मां पंहिंजो सॼो पाकिस्तान में घुमियुसि 2-3 मुल्क ॿाहिरियां बि वियुसि पर जिथे वञो चवनि यार तव्हां रुगो इश्क गाईंदा आहियो। अब तव्हांखे इश्क कोन्हे ॻाल्हायो सभिनि जा घर सड़ी विया आहिनि ज़ाहिर जलाल चांद जा। असांजो फैसलो आहे त जंहिंखे इश्क न आहे उहो इंसान ई न आहे। पोइ को हाल मस्त को माल मस्त को ख्याल मस्त को मस्तो मस्त पर को त इश्क हूंदुसि। वस्ती चइबो आहे ॻोठ जा कंहिं शहर खे। दरवेश चए थो हिक दी हिक वस्ती विच सूरत दा इसरार ॾिठुम। चार चफेरे दीद घुमायूं सब कूजा दी भी कतार ॾिठुम। देखण नाल बेहोश करन इहो बि ज़ुल्म आधार ॾिठुम। गुलाम फरीदा इश्क दे गलियां विच मैं रुलदे कई सरदार। दोस्तों इश्क अहिड़ी शइ आहे जो सरदारनि खे भुलायो तो असां त हुन जे लाइ का शइ न आहियूं। भाऊ अल्लाहदार दरदारी हिकिड़े कलाम जे नाले फरमाइश कई। 2-3 दोस्त पाण में गॾिया पिया अचनि घस वठी त हुनजो हिकिड़ो दोस्त पोइते रहिजी वियो। पोइते ॾिस असांजो दोस्त कोन्हे कदुरो सॼो यार तूं अच चए थो मुंहिंजी हिन महबूब में दीद पई आहे मां न हलंदुमि। हुननि जंहिं महिल हुननि जे महबूब खे ॾिठो चई तो वारो महबूब त ठग आहे दुनिया खे ठगियो वधे थो सभु ठगी कंदो। चए थो सभु कंहिंजो पंहिंजो पंहिंजो भाग आहे। चए थो छा वो जिवे लिखा वो सी उवे थी सी भाग को वज वध में जा पिया। वो जिवे लिखा वो सी उवे थी सी भाग को वज वध में जा पिया। चए तो कीअं थो भाग खे अज़माई कीअं। चए तो भाग को वज वध में जा पिया भाग को वज वध में जा पिया। ठग यार नाल यारी ले जा पिया। जिवे लिखा वो सी उवे थी सी भाग को वज वध में जा। जिवे लिखा वो सी उवे थी सी भाग को वज वध में जा। भाग को वज वध में जा पिया भाग को वज वध में जा। ठग यार नाल यारी ले जा पिया। जिवे लिखा वो सी उवे थी सी भाग को वज वध में जा।
इन तो वारे महबूब राजन के फकीर करे छॾियो आहे, तूं बि फकीर थी वञे। पर कहिड़ो जवाब आहे जो चए थो जोगी थी सा बीन वजह सा अच्छे कपड़े मूल न पैसा, जोगी थी सा बीन वजह सा। पेशकश करीमदीन चांडियो। जोगी थी सा बीन वजह अच्छे कपड़े मूल न पैसा, जोगी थी सा बीन वजह अच्छे कपड़े मूल न पैसा। कोई दोस्त चोर था बियो छा कदे छा तो चए तू ही दुखा कर यार सजन दे, तू ही दुखा कर यार सजन रात इच्छा में रहता जिने लिखा वो सी पूरी थी बात जिने लिखा वो सी पूरी थी बात मेहमान थी दे उते आकर फूक विञाणे दे। दोस्तों केॾो को छंजल फूकल हुजे पर जब इश्क लॻंदो त पोइ फ़क़ीर थींदो। इश्क जिदा मेहमान थी दे उते आकर फूक विञाणे दे। न जुन दे दाने ओ रखदा कर असलों सफन सफा दे दे कर बेताब चौराहे ते मुंह कुतियां दे चुमा दे दे। कासिर जिन इश्क दी चोट लगी उनको गोजे भर टुरवा दे दे। दोस्तों उहे दोस्त चवनि था तूं जो अमीर मां फ़कीर थी त माण्हू छा चवंदा अच्छा तो चई ताने तुनके लोकां दे सिर ते सणे पोछनी यार ताने तुनके लोकां दे। ताने तुनके लोकां दे सिर ते सणे पोछनी यार ताने तुनके सिर ते सणे पोछनी यार ताने तुनके लोकां दे सिर ते सणे पोसनी यार। जो छा इश्क उदे में तू ना तू किता, इश्क उदे में ना तू किता गैना थी हुन गैंदा जिने लिखा वो थी उवे थी भाग तू वजू जिने लिखा वो थी उवे थी भाग तू वजू भाग तू वजू वजू में जाऊंगा भाग तू वजू वजू में जाऊं यार ना यारी ने जिने लिखा वो थी भाग तू वजू वजू जिने लिखा वो थी भाग तू वजू वजू में ना भाग तू वजू वजू में जाऊंगा भाग तू वजू यार ना यारी ने जिने लिखा वो थी भाग तू वजू जिने लिखा वो थी भाग तू वजू वजू में ना।
अवेड़ा पेश पिया नहीं छोड़ वेंदा जिंद जान मुआ ना के आख्या ना के चाचा रीकाज थिया मेहमान मुआ न दाही गलदा न किडही वेंदा झादर ते बैठे दरबान मुआ गुलाम फरीदा ए सिरनेसी जो है चीटा सारी नाग मुआ दोस्तों अञा उनके पंजा दोस्त चवनि था त तू तो इन महबूब सां इश्क करी दो पर जन इश्क कयो आहे उन्हनि खां पुछो त इश्क कहिड़ी शइ आहे छा पिया ॾसीं दोस्त चवनि पिया जहलाया वञ इश्क कुवथड़ा हूंदा समझो ख़ैर नहीं वो जहलाया वञ इश्क कुवथड़ा जहलाया वञ इश्क कुवथड़ा हूंदा समझो ख़ैर नहीं वो जहलाया वञ इश्क कुवथड़ा हूंदा समझो ख़ैर नहीं पर आशिक जो कहिड़ो जवाब अचे थो मैं बिचाया फिर तू सागा मैं बिचाया फिर तू सा तेरे इथा हुन पैदा पिया जिवे लिखावो सी उवे थी भाग तू वजवद जिवे लिखावो सी उवे थी भाग तू वजवद मेरा भाग तू वजवद मेरा भाग तू वजवद मेरा ठग यार नाग यारी लेना पिया जिवे लिखावो उवे थी भाग तू वजवद मेरा जिवे लिखावो उवे थी भाग तू वजवद मेरा को बि सौदो कबो आहे ईअं न ॼाणबो आहे त हिन जो मां खटियो खाईंदुसि सौदो कबो आहे पोइ नफ़ो मिले या नुक़सान मिले हीउ दिलि जो बि सौदो आहे कंहिंखे नफ़ो कंहिंखे नुक़सान के रोड ते चरिया पिया फिरंदई कंहिंखे इश्क अमीर कयो छॾे छा थो चवे किरण रहण है कम क़िस्मत जा मुझे चवनि पिया थी ठगा चए पियो क़िस्मत जी ॻाल्हि आहे किरण रहण है कम क़िस्मत जा मदद में जी आप गफूर किरण रहण है कम क़िस्मत जा